पुरस्कार हमारा व्यास श्री अशोक साहनी जी और हमने के प्रमोद भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार व्यास श्री हमारा डब्लू राय जी भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार देने हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। बहुत सुंदर कीर्तन व्यास राम दुलार जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन बा। हिले लगे कर है राम बड़े अवध भइल सोना दशरथ मारी गइल दुख एगो पिता के कुंवर जी से पर्ची पर पूछा कि माई के बारे में तो सब जानता तने पिता के बारे में बताइए तो लगनी हड़ारी डरारी पूरा घूमे। अब गाय पर निबंध लिखे के बा खूब बढ़िया पढ़ल लिखल बानी गाय पर लिखे के बा अरे बा कुकुर पर लिख दे तो केतनो बढ़िया लिखब तर पास होकर के बानी महतारी घर के अस्तित्व होली तो पिता घर के गौरव होले महतारी दुपल के आंसू बहावे के क्षमता रखेली तो पिता के गज भर के करेजा होला बड़े से बड़े संकट के बर्दाश्त करे खातिर महतारी छोट गलती पर याद पर आवेले जबकि बड़ गलती पर बाप याद पड़ेला। कैसे रास्ता धक के जात होखे अंगुरी में ठेस लागे नो ओ बरा मुंह में से निकल अरे माई रे माई अब रे बेटा अब कोनो ट्रक वाला भाई चार अंगुरी फरका से ट्रक सटा के निकले है नो आ देह में हवा लगी माने ये बुझाई कि अब चल गए रहते ओ बरा मुंह में से निकले। अरे बाप हो बाप क्या हुआ राकेश पुत्र रह जान जाए वाला बा चल जाता कि गांव में सुन हो जाए पिता ऐसा छायादार पेड़ वृक्ष हवन जेकर नीचे संपूर्ण परिवार सुख में जीवन बिता सकता। पिता बगैर महतारी के लड़का पोसे में कितना दिक्कत होला हां जी ओकरा से पूछी जेकर बाप ना होखे आ पिता के मन का होला ए गीत में रुबा सबके सुने के मिलता। हां जी जी घनश्याम पांडे जी जड़ारी के माध्यम से पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बा जय जयकार बा। हमारा अखिलेश बाबा बहुत बहुत रुपया पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार बा। बबुआ हो राम बोले अवध भइल सोना दशरथ मारी गइल राम गइल बन में अवध भइल सोना दशरथ जी मर गइल दुख भइल दुना राम गइले अक्षरन के कर पर लागल के कहि पर कि लक्षण के पर निक बाबुर परे उहे
राजकुमार भैया हमारे पुरस्कार देने हैं लयदारियो हो सब किस्म का आदमी ने जुटल है जना बाबा के हमने के अंतिम श्राद्ध क्रिया में आयल बन जा वो सब हो जाए तनी 5 मिनट खाली है नेव जाता जाओ उनके मर्जी से अरे भाई महाभारत उनके मर्जी से भाई महाभारत जगमाल दुनिया छिड़की मत रवा छिड़कम बहादुर भैया तेने सोई है लूट लीजिए वो जानता रहे कि परछावन होता लूट है खाली तैयार बड़े बहादुर ना वो परछावना में आयल बड़ा खाली चापिया देखा मैंने में करा उनके मर्जी से भाई कि भाई भाई में लड़ाने निक बाबुर करेले परम मित्र हमार बानी विराट भैया आज जरा